के बाद हमारा इधर कितना कलर लगाया। ऊपर। हाँ? ऐसा। कैसा लगा? जल्दी, जल्दी, जल्दी। ये देखो भैया जी। जल्दी। हम बजा जल्दी भाई। तो भाई लोग अभी लाल बाग में है। ये देखिए भाई, कितना लाइन लगा हुआ है। ये जी है भाई, आसू है। लाल बाग का नज़ारा है अभी। So, अभी इंडिपेंडेंस डे में यहाँ पर सभी लोग आ चुका है और हम भी इधर आ चुका है यार। खुश है, है ना? सुंदर है, स्मार्ट है और कैसा लग रहा है? चलो। Aja, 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 Lal Bagh sāthiya ba. Bhai ning ba. Ha? Chungda lei ja. Shi ini photo lam bhai sao si Lal Bagh yo. So, अभी ये फिश शो में जाएंगे। ये है फिश शो का टिकट मिल गया भाई, इधर से फ्लाई करके फिश शो देखने जाएंगे। पाँच सा फिश, स्नेक वाला फिश भी है, पैरट भी है। So भाई, यहाँ पर फिश शो है, ये फिश शो देखने के लिए जाएंगे। लाल बाग में आया है आज, happy independence day है, तो लाल बाग देखने के लिए जाएंगे। तो भाई, देखने से पहले फिश शो देखने के बाद वापस आएंगे, है ना? कई लोग हैं भाई, मस्त है, मजे में है। देखिए। तो हम यहाँ से फिश शो के लिए अंदर जाएंगे। भाई, हमारा एक्सपेक्टेशन बहुत बड़ा है, चलो अंदर जाके देखते हैं। Aja fish show li kharā hiva, wei, mayangnaowui sairanung nganamkhavai, khut nganamkhavai kharā thāhaira. Puting. Shiwokna jiakha ba shiwok, parrot kathā, shiwok kathā, pharu kathā, chirang kathā jila, chirang jila. Chikathā yangkhavai kharā thāhai, wei, pheisā yāyā milaga. Fish show ithum expect iva, kahaka aquarium li thāda fish kahaka khaida leida phaningsā jida wei. Ai, thālala va yanghaosei. Last one is snake, by the way. Snake, I guess, snake. Oh, awesome snake, man. Naova hi khi sāda ani yangda khaila. Jinda, no? सो रहा है यार, आराम से यार। Snake, white snake. Oi, hi yanghaosei ya, hi khi khala ya? Ha? Oh, yanghaosei maningakha, next attempt li second round marāpairimana. ஒண்ணா வந்து நிக்கில், நில்லு. அவங்க கூடவே இருக்கிறாங்க, விடு. How much money? ஆ, நில்லு. कितना पैसा ले रहा? பின்னாடி போ, பின்னாடி போ. Oh, एक फोटो के लिए 50. Straight ஆ நில்றா. Nice, nice, nice. One photo, 50 rupees. Khai ba kaji le. Ha? Why thank you? Ha? Pach, khai yangri da kharā va, but kateonao nao hi da khalei dia. Expectation kai re ve. Ha? Yangkhuihaolu de yo. Hipa hidala. Hili vāra jitla, khai ji. So, zinda machhi hai bhai, zinda machhi. नीचे देखो, गिर जाओगे। पूरा मरा हुआ है। देखो वहाँ पे से। Ithumna kukapngayo. Ithumna shokngayo. Alive. Still alive. सांस लेने के लिए नहीं हो रहा है। मच्छी सबसे बड़ा वाला, लंबा वाला मच्छी है। भाई, इसको चलो लेके जाओ, खाना सब्जी बना खाएंगे। ये देखिए। और ये छोटा वाला फिश, कलर वाला फिश, आर्टिफिशियल वाला फिश। ये देखिए भाई, पूरा कलरफुल है। और ये है कौन सा मच्छी भाई? ये कौन सा फिश है भाई ये? ये। अरे, गोरा गोरा फिश, ये तो फॉरेनर वाला फिश है। ये है समुंदर फिश। पूरा समुद्र। ओ, ये सब, ये भी बड़ा है यार। कम से कम 10 किलो का है। ओ भाई साहब, यहाँ पर आ गया मच्छी देख के। दोस्तों, बेंगलोर का सबसे फेमस लाल बाग करके इधर आज तो भाई फ्लावर शो है, तो कैसे भी कितना भी भीड़ भाड़ है, तो भी भाई अंदर जाने के बाद फ्लावर शो को देख के वापस आऊँगा। भाई मैं कुछ कह नहीं पाऊँगा क्योंकि इतना हल्ला कर रहा है, मेरा माइक से आवाज़ नहीं आ रहा है। तो भाई मैं यह वीडियो को आप लोग अंतिम में आपको बताऊंगा, पर देखते रहना, देखते रहना। सब लोग सेल्फी ले रहा है अंदर से। भाई इतना भीड़ भरा हुआ है ना, इतना शोर हंगामा है ना कि किसी को किसी का बात सुनाई नहीं दे रहा है। चलो यह वीडियो को ख़त्म करते हैं, आगे जाकर देखते हैं। Oh my goodness. Pani puri va. Hiva khi to. Light de. Alungli light. Athumna light sharvai sākahai de. Hello. Ha? Hi khi sākhavai da light, light tangkhavai sāna hi wo. Hi thālala light thālala. Athumwui va. Ha? Chiva? Ra ji ya. Thā ya. Sāna hi wo. Hi thālala light thālala. Athumwui va. Ha? Chiva? Ra ji ya. Thā ya. इसको पैक। Thā. So, हम यहाँ पर चम्मच लेने आए, 250 का, 150। Original price है। हाँ। Wholesale price. So, 150 wholesale price. ये सारा इसका कंघी भी है। फिनिशिंग देखिए, ये हमारा एक्सपोर्ट है। वो भी तो अच्छा। हाँ, बढ़िया है। साबुन रखने का। ये है hot case. Actual price 150। ये hot case. ये रिकॉर्डिंग? After discount 100। Okay? तो इसमें कैमरा छोटा सा हो जाता है। हाँ, 360 camera. Oh. No, good for hair. From where you are? Good for hair. From Manipur. Sure. नीम। तो घूमने आए? हाँ, घूमने के लिए आया था। या। ये वो है, coaster. Coaster, coaster. या। North East Ladakh? हाँ, मणिपुर। मणिपुर। अच्छा, इम्फाल। Ukhrul. Hina malis sākhavai. ये मसाज करने का। Back. Oh, makhao re. Iwui sunjon makhao re. Thank you, thank you. Welcome. 200. Sir, for you. Oh, thank you so much. Just a happy, happy Independence Day. Yes. Thank you, thank you, thank you. Thank you. So, आज का chocolate सबसे पहला sweet Independence Day का। Thank you. Thank you so much. Thank you so much. हाँ? हाँ? So भाई, तो हम अभी यहाँ पर आया है, यहाँ पर योगा हो रहा है ना, तो ये है हमारा इंडियन योगा। और ये है देखिए भाई, WW fountain, इधर आपको मिलेगा। Khi vang da? Online webinar, Falun Dafa meditation exercise. Okay, अगर आपको online exercise करना, योगा करना है, तो आपको इधर website में मिल जाएगा ना। I'm just capturing the video, that's, yeah. Sorry. For YouTube. Yeah. Thank you. You saw this? Yeah, I saw that also. Scanning है? Thank you. FalunDafa.org. Please, I told that, I told that, yes. Thank you, thank you so much. Show me how it shoots. Huh? You show me the quality of shooting. This one? Thank you so much. Pleasure. Send me the email. Yeah. My channel name is I Love You KK Vlog in YouTube. On YouTube? Yeah. I Love You KK Vlog. Yes. Okay. You go and subscribe for me. Thank you, thank you, thank you. So how will I get my video? You'll get it in my YouTube only. Thank you. Vlog. Yes. Thank you. Vlog, vlog. Yang, yang gay da hang ewa. Ena ina le thei. Athum mi kazangla zangpai fu, shok shokpai ne. Cha. So दोस्तों, आज का वीडियो यहाँ से ख़त्म करते हैं, क्योंकि आज का लाल बाग का नज़ारा बहुत सुंदर था यार। भीड़ था, इतना भयंकर भीड़ था ना कि मैं कुछ भी नहीं कर सकता यार। बाहर, अंदर या आसपास में इतना बात कर रहा था ना, तो भी सुनाई नहीं दे रहा था। पर अब यहाँ से हम बाहर निकल जाएंगे। ये देख, पुलिस वाला से पूछा है, तो वो बोलता है कि उधर गाड़ी मिलेगा, ऑटो मिलेगा। चले, उधर से जाकर ऑटो लेते हैं, वापस चलते हैं। हम अगले व्लॉग में फिर मिलेंगे। जब तक हम नहीं मिलेंगे, तब तक बने रहना चैनल में। और बाय, अपना आपको ख्याल रखते रहना। चलो, बाय बाय। अभी लाल बाग से बाहर निकल के ट्रैफिक से पार हो गया है। हम यहाँ से एक टैक्सी ले लेंगे और वापस चले जाएंगे। Bye bye, see you.